जय जोहार संगवारी हो, अभी हमन मन के तिहार ह बुता चलत हे, देवारी के लिपई पोतई। अउ हमर तो घर कच्ची हरे संगवारी हो, पुराना जमाना के पठउआ वाला। त आप मन के घर कइसे हे, कमेंट म बताहू। अउ आप मन चालू कर डरे हो कि नहीं लिपे पोते बर, तेनो ल बताहू। देख सकथो बाहर के नजारा, अउ ए हरे कोठी हमर पठउआ के, जेन म प्याज भी हे, अउ वो कोठी म हवय हंडा बंडा, अउ इति कोठी म हवय बोरा, अउ सब कट्टा मन ह संगवारी हो। अउ देख सकथो हेमा कइसे बाहरी में लिपत हे, एखर से जल्दी भी हो जाथे संगवारी हो। हमर देसी ब्रश हरे बाहरी ह, कतना अच्छा लिपात संगवारी हो, देख सकथो सुखाए के बाद एकदम सुंदर दिखथे, क्लियर। अउ इसने फटफट करके सब्बो डहान ला पोतही। ओ पार अउ हवय संगवारी हो कोठी। अउ ये गोबर पानी वानी अउ रखेन नीचे ला लिपे बर। अउ ये वाला पठउआ म ये दे दो ठो हंडा हवे। अउ ये मशीन नया के नया भराए माढ़े संगवारी हो। अउ ये हरे हमर दूसरइया पठउआ, जेमा अउ सब लोहा के सामान वामान माढ़े हवय। देख सकथो अखाड़ा के भी पुराना वाला सामान हवय। अउ देखो नीचे ला मेहा गोबर पानी में लिपत हवंव, त कइसे दिखत संगवारी हो हमर पठउहा ह लिपाए पोताए के बाद, कमेंट म बताहू। अउ इहाँ एक ही ठो बस हे संगवारी हो कोठी ए पठउहा म। अउ दो दो ठो रूम के एक एक ठो पठउहा बने हवय। अउ एती ले नीचे के नजारा दिखत हे, उही म भी एक ठो परछी में अउ पटाव हे, तेन म चढ़े हवय लिपे बर। अउ सुबह से आज पानी झक्कड़ धर ले रहिस संगवारी हो, अब काम ए दे गोबर वाला त ए दे माँ ला देवत हन सब बाल्टी वाल्टी ला, अउ नीचे में उतारही सब ला। देख सकथो ए ले। अलवा जलवा हे संगवारी हो हमर घर ह। अउ सब काम होए के बाद फाइनली हमन उतरत हवन नीचे में। अउ हेमा ह देखो निसैनी म कइसे धीरे धीरे उतरत हवय। अउ नमस्कार करे ल केहेंव संगवारी हो, त नमस्ते करत अउ लास्ट म मारत ए दे।